जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं हा मोर छत्तीसगढ़ म रहइया मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी बोली म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, मैं छत्तीसगढ़ी भाषा म गणित विषय ला एकर कारण से पढ़ाए के प्रयास करत हौं। काबर संगवारी हो, जेन आदमी ला यदि जेन विषय के अच्छा से ज्ञान हे अउ ओला यदि उही विषय म समझाया जाए तो ओला अच्छा से समझ म आही। संगवारी हो, का होही कि आप मन गणित ला हिंदी विषय म तो पढ़ सकत हो, लेकिन गणित ला पढ़ना बस जरूरी नहीं होय, ओकर से ज़्यादा संगवारी हो गणित ला समझना जरूरी होथे। तो एकर कारण संगवारी हो मैं गणित विषय ला छत्तीसगढ़ी भाषा म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, एक चीज अउ हवय कि हमर जो छत्तीसगढ़ म गांव देहात के लइका हवय, ओमन अभी मोबाइल अउ यूट्यूब के बारे म ज़्यादा जानकारी नहीं रखय। तो संगवारी हो, आप मन से केवल एके निवेदन है, यदि आप मन ह छत्तीसगढ़ के निवासी हरव तो मोर ये वीडियो ला उनकर माता पिता, उनकर दाई ददा अउ वो लइका मन तक पहुँचाए के प्रयास करव। संगवारी हो, मोर चैनल के नाम हवय सीजी में मैथ्स। जब भी आप मन यूट्यूब म एला लिखहू तो आप मन के सामने ये लोगो बन के आही CMM के, तो आप मन ला एमा क्लिक करना है, ओकर बाद मोर चैनल ओपन हो जाही। संगवारी हो, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आज के ये वीडियो में मैं आप मन ला कक्षा छठवीं के अध्याय 14 के एक ठो बिंदु हवय, समीकरण पर आधारित उदाहरण। मतलब ये वीडियो में हमन ह समीकरण के ऊपर आधारित कुछ उदाहरण ला हल करबो, ठीक है। अंग्रेजी में आप मन ला बताऊं तो आप मन ला मैं क्लास 6 के चैप्टर नंबर 14 के एक पॉइंट हवय, example of based on equation, ठीक है। येला हिंदी में बोलथन समीकरण पर आधारित उदाहरण, और इही ला अंग्रेजी में का बोलबो, example of based on equation। तो ठीक है संगवारी हो, शुरू करथन। संगवारी हो, ये हरे उदाहरण क्रमांक 1। ये का बोलत है, किसी संख्या में 5 की वृद्धि की जाए तो संख्या 20 हो जाती है, वह संख्या क्या होगी? ठीक है, तो प्रश्न ये पूछत है कि ऐसे कोई संख्या हवय जेमा 5 जोड़ देबो तो ओहा का बन जाथे, 20, है ना? तो वह संख्या क्या होगी? ठीक है, तो हमन ला अभी पता नहीं है वो संख्या क्या होगी, है ना? तो ये में लिखथन कि माना वह संख्या x है, ठीक है, ये हमन का करेन, मानेन, है ना? काबर प्रश्न ये बोलिस है कि कोई संख्या लेना है, है ना, अउ ओमा आप ला 5 जोड़ना है तो कतका मिलही, 20 मिलही, ठीक है। अउ उही संख्या ला बताना है कि कौन से संख्या आप मन ले हव, तो माना वह संख्या x है, ठीक है। अब का लिखबो मेरा, प्रश्नानुसार, ठीक है, प्रश्नानुसार का कहत हे, किसी संख्या में 5 की वृद्धि की जाए तो संख्या 20 हो जाती है, ठीक है। तो हमन मानेन कि वह संख्या x हरे, तो जब x म हमन 5 के वृद्धि करबो तो का हो जाही, वह 20। ए प्रश्न ह बोलत हे, ठीक है, कि कोई संख्या है तो हमन का मानेन, वो संख्या ला x मान लेन, है ना, अउ ओमा 5 के का करना है, वृद्धि, तो ओमा 5 जोड़त हन तो कतका हो जाही, 20 हो जाही, ठीक है। अब संगवारी हो देखो, ये ह एक ठो समीकरण के रूप में आ गए है, ठीक है, बराबर के चिन्ह भी हवय अउ चर राशि भी हवय। तो मैं आप मन ला समीकरण ला का कहे हूँ, हल करे बर सिखाए हूँ। हमन ला चर राशि के मान निकालना रहिथे, उही ह हमर समीकरण के हल रहिथे। तो सोचव कि ऐसे का किया जाए कि ये 5 ह गायब हो जाए, ठीक है। ये 5 ला हमन ला हटाना है, काबर हमन ला चर राशि के मान ज्ञात करना है, ठीक है। तो एकर बर का करथन हमन ह, दोनों पक्षों में ऋण 5 जोड़ने पर, नहीं, ऋण 5 घटाने पर, ठीक है। तो दोनों पक्ष में हमन का करथन, 5 घटा देथन, दोनों पक्ष में 5 घटाने पर, ठीक है, दोनों पक्ष में 5 घटाना है। तो देखो, ये वाला x धन 5 एक पक्ष है, एमा 5 ला ये घटाथन, ठीक है। एती बर 20 हवय, इहू में 5 हमन ला घटाना है। ये वाला पक्ष हम 5 घटाएन अउ ये वाला पक्ष में ही 5 घटाएन। आप मन ला बताए हव कि समीकरण में जब भी आप मन कोई भी करहू तो ओकर दोनों पक्ष में ही करहू, तभे ओह का रही, ओमा बराबर चिन्ह के संतुलन ह बने रही। ठीक है, अब देखो, अब ये धन 5 और ऋण 5 का हो जी, ये ह 0 हो जी। भाई 5 में 5 घटिस, का मिलिस? 0। तो एकर सेती एला काट दो। ठीक है, तो धन 5 और ऋण 5 कट गए, तो हमर में का मिलिस? ए पार का बचिस? एक्स। ठीक है, और एती देखो, जब ये 20 में ये 5 ला आप मन घटाहू तो कतका बाँचही आप मन ला? 15। ठीक है, तो ये ह एक्स के मान हरे। ठीक है, और यही ह हमर का हरे? उत्तर हरे। माना वह संख्या एक्स है। ठीक है, तो एक्स बराबर का मिल गया? 15। तो 15 ही ऐसे संख्या है जेमा अगर 5 के वृद्धि कर देबो तो 20 मिल जाही। ठीक संगवारी हो, तो ये ह का हो गए, ये तो आप मन ला मैं हल करके देखाएं, एक बार और समझात हूँ। उदाहरण क्रमांक 1 ला हल करत हन, किसी संख्या में 5 की वृद्धि की जाए तो संख्या 20 हो जाती है, वह संख्या क्या होगी? ठीक है, किसी संख्या और वह संख्या, ये दोनों के एके मतलब हवय मेरा। काबर कोई भी संख्या हवय जेन म 5 जोड़ देवे तो वह 20 मिल जही, तो वह संख्या क्या होगी? तो यही ला पूछत हे। तो किसी संख्या हमन ला नहीं रहिस पता, तो हमन माने कि वह संख्या एक्स है। ठीक है, वह संख्या क्या होगी कहत हे, तो ओला हमन मान लेन एक्स है। ओकर बाद प्रश्न ह बोले रहिस हे, वो संख्या म आप मन 5 जोड़हू तो आप मन ला 20 मिलही। येला हमन लिखेन कथन ला गणितीय रूप म, ये समीकरण बन गए। अब हमन ला ये जो 5 रहिस हे ओला हटाना रहिस हे, एकर बर का करेन हमन दोनों पक्ष म 5 ला घटा देन, ए मेर घटाएन, ए मेर घटाएन, तो ये धन 5 और ऋण 5 आपस में कट गए, ये 0 हो गए, तो ये मेर एक्स बचिस, एक्स ला लिख देन, और 20 में जब 5 घटिस तो का मिलिस हमन ला? 15। ठीक संगवारी हो, अब आप मन करो उत्तर के जांच। संगवारी हो, उत्तर के जांच करे बर आप मन ला ये समीकरण ला जो है याद रखे ल पड़ही। का हरे ह? एक्स धन 5 बराबर 20। ठीक है, और ये एक्स के मान ला भी हमन ला याद रखे ला पड़ही। ठीक संगवारी हो, तो संगवारी हो, चलो उत्तर के हमन का करथन? जांच करथन। जांच करे बर हमन ला ये समीकरण ला लिखे बर पड़ही। तो एमे लिखथन एक्स धन 5 बराबर 20। ठीक है, अब एक्स बराबर हमन ला कतका रखना है? 15 रखना है। ठीक है, तो ए मेरा आप मन ह लिखव, है ना, कि ये मेरा 15 लिख देन एक्स के जगह म, धन 5 बराबर 20। ठीक है, ए मेरा आप मन लिख लहा, एक्स बराबर 15 रखने पर। ठीक है, हाँ, अब का होही देखव, 15 अउ 5 ला जब जोड़हू तो का मिलही आप मन ला? 20 मिलही। ठीक है, एती बर का हवय? 20। तो देखव दोनों पक्ष बराबर हो गए। हाँ, तो ये मेर जो बायां पक्ष हवय वो ह बराबर हो गए काकर? दायां पक्ष के। ठीक है, अंग्रेजी में बोलबो तो लेफ्ट हैंड साइड ह बराबर हो गए राइट हैंड साइड के। ठीक, तो संगवारी हो, ये दोनों पक्ष आपस में बराबर हो गए, तो आप मन के ये जो एक्स के मान आहे 15, ये ह बिल्कुल सही हवय। काबर वो एक्स के मान ला हमन रखेन 15, तो दोनों पक्ष का होवत हे? बराबर। ठीक है, तो एकर से का पता चलत हे हमन ला कि एक्स ही ह ऐसे संख्या है, एक्स बराबर ये 15 आहे, तो 15 ही ऐसे संख्या है जेमा हमन ह 5 के वृद्धि कर देथन तो हमन ला 20 प्राप्त हो जाथे। तो संगवारी हो, ये तरीका से आप मन के ये जो प्रश्न है वह हल होइस। यदि संगवारी हो, जो आप मन ला मैं समझाएं, अगर आप मन के समझ में आइस होही, तो मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ में पढ़ैया, मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी तक पहुँचाए में आप मन मोर सहयोग करव। खासकर संगवारी हो, वो गरीब लइका मन तक जिकर आर्थिक स्थिति ह खराब होए के कारण वो मन प्राइवेट स्कूल में भी नहीं पढ़ सकय। तो संगवारी हो, आपसे विनम्र निवेदन है कि आपके पारा पड़ोस, घर दुआर, रिश्तेदार में कोई भी लइका होही जेन कक्षा छठवीं में पढ़त होही, तो आपके माध्यम से अउ मोर ये वीडियो के माध्यम से वो लइका ह शिक्षा के क्षेत्र म कुछ अच्छा होही, निःशुल्क रूप से ओला शिक्षा प्राप्त होही। तो संगवारी हो, आपसे निवेदन है कि मोर ये वीडियो ला वो लइका तक अउ ओकर माता पिता तक पहुँचाए म आप मन मोर सहयोग करव। ठीक है संगवारी हो, हमर भाषा हमर पहचान। जय जवान जय किसान, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।